सभी श्रोता ने म्हारा घणा घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। आज आळी बात केऊं दसा माता री, तो कोई 10 दिन री हुणे और कोई 10 दिन पूरी एक दिन री हुणे, 10 दिन री बात भेळी कर एक दिन री हुणे। जको दसा मात री बात केऊं तो बहुत बढ़िया ज्ञान री बात है। तो चार देराणी जेठाणी वे, तो तीन देराणी जेठाणी रिळ मिळ, इन दसा रो कारणो करेड़ो वे, तो किकर तो विने कांकड़ में छोड़ न आवे और किकर दसा माता विनो साथ देवे, जिनी बात केऊं पूरी हुणोला तो आप ध्यान पड़ेला, लास्ट में सारांश मिलेला। तो वो एक गांवड़ियो गांव हो, एक गांवड़ियो गांव हो, तो एक किसान रेवतो। एक किसान रेवे जिन चार बेटा चार ही बवां। तो वो बिन किसान रे घराळी है नी, जको बा बात केती रोजीना बा 10 दिन ताई। दसा माता 10 दिन ताई बा हुणती। 10 दिन पछे बा डोरो पेर। कोई कोई जको वो 10 दिन एक दिन भेळी हुणे। 10 बातां भेळी हुणे। एन 10 दिन ताई घणी जणी लुगाई जको 10 दिन ताई बात हुणे। एन पछे रोटी जीमे। तो वो बा डोकरी रोजीना दसा माता रो कावणो करती। ए रोजीना बातां हुणती। तो बा ज्यूं पड़ता दिन तो आवे ही है। तो कियो के मोटोड़ी बहू कन गी बा। कियो बूजी, नी बा बूजी गिया। कियो के बेटा तू दसा माता रो कावणो झेल ले कनी? के बूजी मैं तो के घर रो धंधो करूं। मारो तो आज झिले थारो दसा माता रो कावणो कोई काल। तो दूजोड़ी कने गी। बापड़ी हऊ काई करे? के बेटा मैं बूढ़ी हेगी, मारा पड़ता दिन आयगा, तू मारी बात झेल। दसा माता रो बात झेले नी, जरा अन धन रा भंडार वे, लाख लिछमी देवे, धीणा धापा देवे। दसा माता टूटे तो राम जी घणो ही देवे। दसा माता टूट जा, जण घणो ही देवे। तो केवे के वा दसा माता टूट जाई, तो थाने टूटे जो कोई घणा। मारू तो आज कोई कारण आवे न कोई काल। मैं घर रो धंधो करे तो मैं दूण बिलोवणा करूं। मारू तो आज कोई काल नी झेलीजे। बूजी ओ थारे जचे। तो वो तीजोड़ी कने गी भी। वे मासा लई तीजोड़ी कने गया, पड़ता दिन आवे जण के बेटा मारू हुवे कोनी। एन इकावण हुवे कोनी, एक दिन तो थाने इकावण 10 दिनों करनो काई भार है। थे मोटियार हो, मैं बूढ़ी हूँ। तो के बूजी रोटी करूं, टुकड़ा करूं, घर रो धंधो करूं, कणे खेती रो करूं, कणे पाती रो करूं। थारी दसा माता मारू तो आज हंज आवे न कोई काल। तीनों ही नटगी। तो वो हेंगो छोटकी बहू कने गी। हेंगो छोटकी बहू ने जान कियो, ए बेटा, तू छोटी है हेंगो। थने आवती 2-3 बरिया। एन थू नी वे नी तो दसा माता रो व्रत झेल ले। ओ बढ़िया घणो है। ए दसा माता टूटे जणा अन धन लाख लिछमी धन माल घणो ही देवे। अन धन रा भंडार भरे। जको अपर दसा घरे आई। एन मैं मारे कहूँ ठेठ हूँ, मारा हाउजी करता, हमें मैं झेल ली, तो मारे घर में कमी की है कोई। तो वो बाकी मैं तो राजी राजी झेल लूं। ओ माजी, थे काई होच करियो, थे मने झिलाय। तो वा के कोनी बेटा झेल ले। तो उण दिन बू बा तो आपरे बढ़िया इकावणो झेल कर लियो, 10 दिन री बात भेळी हुण ली। एन बा तो डोरो पेर, हवा डोरो बा बहू पेर लियो। तो बू बार चारां रे बाल बच्चो कोनी। चारां रे कोनी, तो दसा माता टूटी, तो छोटकी बहू रे 2 महीना, 3 महीना, 2-3 महीना में पेट रे मायने आसा बंद, इकावणो करोड़ो हो, एन में आसा बंधगी, जण वे चारूं भाई काई कियो रे भाई, आपां कमावण ने खावण ने बारे हालां। घर में घणी कमी है, कोनी। पण पड़िया तो समदार नी नीठे। ज्यों ज्यों पिताजी बूढ़ा हुवे, तो आपां कमावां, जण पिताजी काई केई कि भाई मारे बैठा बैठा ही मारा लड़का कमावे। तो जीव धाप, तो मायतां रो आंतरो वे। मायत बैठा बैठा औलाद कमाई ले नी, जणा मरेड़े मुकोतर सुख काया पावे। जणा कियो के वा जण की कोई मोटो भाई कियो, हालो भाई। तो मन ठा ही हेंगा ने कियो के भाई, माँ कियो बोली बुढ़िया के भाई मारे छोटकी बीन ने आसा है। जण कियो भाई दिन घड़ी दिन भाग होना रो हुरज उगो, अरे मारी दसा माता टूटी, जो भला ही हर लड़को दे के। तो वे तीनों देवर जेठ काई कियो के भाई मारी छोटा भाई री बहू है। मारो भाई हाले हाथे, एन थे केड़ी देखभाल करो, एन थे मारे ऊपर आपरे आलाण दोया जी आए। हाँ। आपां ने दसा माता टूटी, हारे भला हीर को जी। जी। तो आपण बिलम घर में ही। जिते मैं 12 महीना, 6 महीना, 2 बर, 4 बर, अन 12 बर ही लाग जा, बा मैं नी कह सकां। जिते मैं घरे आ। तो बू बे हुंकारो भर लियो के आछो होच करियो। मैं थे हो चिंता मती करो, अन घणी राखां देराणी होरी। यूं नी जाणे के आ तो भाटा है पेट में एड़ा मोटा। हमें बू बे तो विदा वेन जाता। एक दिन हिया, दो दिन हिया, हाऊ बापड़ी बूढ़ी, हाऊ ने कुण धारे? हाऊ ने कोई धारे कोई। तो बे काई कियो, हाऊ ने तो कियो कोनी। एक हाथी खाती जान छकड़ी बळदां ने कियो, भाई थाने अन्नदान दे देवां। एन मारे देराणी व्रत करोड़ो। एन भाकर माथे है के दसा माता री बात हुणे उठे। 12 महीनो पाछो बू हो हुणजो। कियो उठे बात बढ़िया हुणे, उठे ले जान के कोई ने ज्ञान ले आवां के। किने के देराणी ने। दसा माता ने देखां केड़ी टूटे के। हाऊजी केवे के दसा माता हाथे वे नी, जर हेंग बातां वे हाथे। जको मैं इने देखां दसा माता ने। केड़ी देराणी ने टूटे। तो बू हमें लाण ने नी हिकावणा आस करेड़ा, पण वे झूठी चपेट में लेवे। बिने लाण ने काई ठा। बा हाऊ ने खने गी कोई। बे धणी तो 4-5 दिन ही कोनी गिया ने। आ तो आपरे चारू ही छकड़ी माथे बैठ, देराणी ने कियो हाल के, दसा माता थार व्रत करे न तू आई साल, तो बढ़िया घणो रेई। उठे वातावरण संत महात्मा ज्ञान देवे के, जको हगळो ज्ञान थार बच्चा ने आई है के थार बच्चा ने आजी। बा लाण ज्ञान करियो कोई। छकड़ी माथे बाळ बू, एन रवाने हे। एन बू जाता जाता एक मोटो भाकर आयो। उठे भाकर आयो ने भाकर रे माथे कियो ये के अठे छकड़ी रोक दो। आपां तीनूं अठे बैठी हां। एन बी छकड़ी आळा ने कियो भाई मारे कन बैठ। बिने कियो थू थारा थाली ले जा, पूजा ले जा। थारे पेट में टाबर है, थने ज उठे ऊंची आवण दी। चढ़ जा, माने आवण दे कोई। भाकर लारले पहाड़ बढ़िया मिंदर बणोड़ो है। उठे संत महात्मा सब बैठा ने हेंग पेट आळी जावे उठे। हैं? के तो तू पूजा बढ़िया कर देजे। एन थने एक जगह रीति रिवाज बताए। बूजी ने तो ठा कोनी के। तो बू बाबा आपणी भोळे भोळे गी परी। बा गिवी न भाकर धकले पाड़े, थोड़ी नीची लुळी कोनी जिते बिने कियो तू छकड़ी जोत पाछी हटके रवाने। तो बा कियो, वो छकड़ी आळो कियो, भाया करो काई हो? ते तीन तो हो, छोटकी बीनणी। के थारे पयो मतबल एक, थारे जीमणो मतबल एक लपा लपनो। थू थार मैं केऊं जीऊं। तू पाछो रवाने। वो तो बू रवाने, वो छकड़ी लेवड़ा, मैंने काई करनो लाई। वो तो बू आई। तीनां ने छोड़ दी। एन बा काई के जको लारे बापड़ी, भाकर लारे गी तो कठे उठे महाराज न कठे के मिंदर। बी में दुख पड़े। हाऊ पूछ्यो बेटा, बहू कर छोटकड़ी, के पीर? है के पीर गी बात के दोया जी मारो धंधो नी हुवे। पाछो गी बेटा रे। तो बू बा बापड़ी, हमें बुन भाकर लारे बेता बेता, हमें बा करे तो काई करे? कांकड़ में छोड़ दी, हमें जावे कठे? भाकर लारे फांसो छड़ दीजे न कोई बात बेती। जीवी। जाती जाती बू एक बाग रे माई बढ़िया बण्योड़ो मकान। उमें कुण रेवे? वेश्या रेवे। उठे बा जाती। बा जाती रेवी, वेश्या देखी खूबसूरत फूटरी लड़की। तो कियो भाई तू मारे में के मने राख लो कने। के रे जा। के मैं पेट हूँ, नवो महीनो लाग। फिरती फिरती बू घणी फिरी, 4-6 महीना फिरवो करी, कठे रोटी खायो, कठे टुकड़ो खायो, हमां कुण राखे? बा उठे री जण कियो था टाबर जलमेला, जकने मैं मारूंला, छोरो होगो, जण वेश्या के मैं मार दूं। छोरी होगी तो मैं राख लेऊं। हमें बू बा चिंता करे रे, भला भगवान, नीठ तो अपन ने टूटी दसा माता। आ बड़े के लड़को है तो मार दे, लड़की है तो राख। ए दसा माता, थामे साथ हेवे, जणा तो नी तो लड़का ने मारजे, नी लड़की ने, एने मारो साथ, एने वास्ता रे माई मन तू तूटजे। तो बू बा उठे रेगी मेला रे माई। बा री नवो महीनो लागोड़ो और बू लड़को जलम में, एने तलवार लेन आई। कियो मारूं? जण कियो के तू भले मार देजे। 5-10 दिन ताई तो मने लाड करन दे। मारी माँ रो आंतरो है। एन तू मार मती। मने मारा लड़का ने मती मार। तो कियो वा 5-10 दिन हार नीर जी, मैं तो पछी मार देऊं। मैंने 10 साल तो आडी फिरे बू। तो बू बा आपरे विने लाड करे, ने पड़े, ने नित रोज हेज करे, ने बा रोजीना दसा माता ने हिवरे रात ने दिन। हे दसा माता, थारो बरत झेलियो, अने मामे दुख पड़े। केड़ी देराणी जेठाणी मामे करी। बा हाथ से लीलाड़ माथे बू ने 1.25 लाख रो हीरो। बा टीकी खीरे 1.25 लाख री लड़का रे। बा आपरे पल्ले बांध। बा नित रोज पल्ले बांध ले। बा यूं करता करता 12 दिन हेगा ने 12 दिन ही बू बार टीकी हाथ आई। बिन माँ ने आई ने के बा आई। कियो हमें मारूं। तो कियो मार मती, ओ लड़को है। एन थाने नी है नी तो मैं थे मांगो जिते दे दूं। के तू कठूं लाई? के भले कठूं लेन आवो, तो मार मती। तो बू बा कियो के जण काई करी ने छोड़ अठूं। के मैं बाग में छोड़ ना जूं। कुण कियो? बिनी माँ। बा बू 10-15 दिन हेड़ो छोरो। बा ले लड़का ने, एन फूटरो बाग देख्यो वे तो मारे बागवान रो। उठे टोकरी रे माई घाल फूल बिछा, एन उठे हाण ना आई। उठे हाण ना आई बू बागवान सुबह साणी आवे फूल बीण ने, फूल लेवण ने। धके आवे ने बू, ओ लड़को फूटरो घड़ीक देखे जड़ो, अवतारे हाथ मांडे जड़ो। बिन लड़का ने बे लेन जाता के भाई आपां रे तो कदी है ही कोनी लड़को, आपां री लुगाई ने देवां तो राजी है जी बा। ले जान बू बिने मालण माँ ने दियो न बा राजी है। मालण माँ होच्यो रे के इतो खूबसूरत लड़को, काले फिर राजा ने ठा पड़ी तो आपां ने दंड दे के। तो राजा रजवाड़ा में लड़को है कोनी। के जणा के वो राजा साहब रे घर पहुंचाए है, के राजा रे घर पहुंचाए दे। तो बिन लड़का राजा रे घर पहुंचाए। बे राजा साहब राजी, अरे भला भगवान, थू कठूं लेन आयो माली? बागवान रा लड़का कठूं लायो? के भाई मने तो एक बाग रे मायने न छिया रे मायने एक टोकरी रे माय फूटरो हूतो, मैं लेन आई। तो कियो के इने आबो तो नाग्यो न धरती झेलियो, कठे कुणी दुष्टण पापण माँ जो नाक नटे। तो भाई मारे कमी है लड़का री, मैं मोटो कर। मारे हात राणी आई तो मारे लड़को हुयो कोनी। है के मारे हात राणी लाया तो ही लड़को हुयो कोई, मारे जरूरत है। तो बू बे राजा मोटो करे राखे। मोटे बू बा बेस्या काई केवे के मारे जड़ो होरो हिणगार कर विने के। बा काई कियो, मरे जका रो घर है, मारी घांटी उतार दे। मैं थारे जड़ो हिणगार करूँ कोई। थारे जिता पया चाहिए नी, जिता मैं थने दे। बा 1.25 लाख रो हीरो लान दे। बा लड़की 1.25 लाख रो हीरो दियो। जण बेस्या मन में होच्यो रे, इता तो बारे भरी हाथ आवे कोनी मने। तो कियो, मने मारी काया कंचन तो मारी काया कंचन ही रेवेला। अने मारी दसा माता ने हाथ जोड़े, हे दसा माता, मारे काया में हीण मती नखाजे, मारे काया में काट मत लगाजे। एन बा हीरो काढ़ दियो ने बा तो राजी है। तो भाई बा जण फूटा मेलां में बैठ रे। कुण कियो? बेस्या थारी मेलां में बैठ रे भाई। बा आपरे कूट राती इतरा मेलां में बैठ रे, 12 महीना हेते ही बू दसा माता रो बरत आवे। बा तो अपने आप ही बातां कर लेवे, दोरो बटन फेर लेवे, है ना, हाथ जोड़े। यूं करता करता बू 12 साल हैगी। उणने बे धणी न बे देवर जेठ 12 साल 4-5 दिनों घरे आई। जिते बू 12 साल रो राजा रो लड़को है। राजा साहब रो 12 साल रो लड़को हुयो नी बू। जण बे छोटा मोटा सब जाता उठे बेस्या रे घरे। जण वो लड़को के, मैं ही देख ना, के इतनी बढ़िया बेस्या है। एक लुगाई एड़ी एड़ी खूबसूरत रेवे मेलां में। जो मैं ही देख न, वो तो 12 बरस रो ले टाबरो। मैं ही देख ना हूँ, हगळा हाको करे नी, केड़ी रेवे, एड़ी लुगाई एड़ी है, बरत बरतोलिया करे। वो टाबर हठ करना। तो राजा लड़का ने काई केवे बे? कोई नी कह सके। तो वो 12 साल रो आयो, जण बा माँ देखी, जण माँ रो आंतरो छानो रेवे। तो बिन माँ रो आंतरो कळपियो के लड़का ने जाणू मैं लाड कर लूं, मारे खोळा में हाण लूं, मारी बेटो है तो मैं लाड करती, मैं ही राखती, मैंने आऊं आई बंद कर। तो बू 12 महीना वे, एन बा हगी रोजीना के हिणगार कर। बा के बाई जी, मने हेंग दिन मती केवो। आठ पोर मती केवो, ओ बड़े हीरो। 1.25 लाख रो हीरो दे देवे। बा बड़ा साइती कर। 12 साल तो 12 हीरा दे। 12 साल पूरा हैगा बू। 12 साल पूरा हुया न वो लड़को बू राजा रो आवे उठे। 12 साल रो, 12 बर रो। तो बो टाबर हठ झेलियो के मैं ही देखना हूँ, के नी बेचर मेल में इतनी फूटरी खूबसूरत लड़की रेवे और बरत करे, बरतोलिया करे, मैं ही देखना हूँ। तो बिन टाबर ने कुण पाले? और बा बेस्या छमदे कोनी, पण राजा रा लड़का ना दे सके कोनी। तो वो लड़को वो 12 साल रो जावे उठे, एन बा माँ देखियो, एन माँ रो मन पळगलियो के भाई मारे लड़को है तो काले पीरू, मैं ही लाड करती, प्यार करती, एन इतो फूटरो लड़को और मारे धणी रो उणियारो आवे लड़का, मन में होचे कठी ओ मारो नी है, बा मन में। तो बिन टाबर ने आई, वो 12 साल लड़को, बिन कितो हुए 12 साल रो, घणो मोटो ही नी हुए। तो बिन लाड करियो, बिन पूछ्यो, रे बेटा, थारो काई नाम पिताजी रो? जण के मारे पिताजी रो नाम, मारे माताजी रो नाम। तो थारा पिताजी ने माताजी ने पूछे के थारा मैं थाणो हूँ, कोई कठूं लेन आया मने। तो दो कड़ी पूछे जे, मने आन के, हैं? के दो कड़ी पूछे जे, मने आन के दे। ने उणियारो आवे थारा पिताजी रो, तू मारो है के? हैं? के तू मारो। तो तू अठे के वो थारे पिताजी ने पूछ ना भाई, काट जे मारो वे दूजा रो जा तो। उणियारा दे भरिया। बेटा, मैं पहला तने कियो कोई। के बू काई कियो? के जा बेटा तू पूछ आ, मने पाछो कह दे। तो लड़को बूबो, बिनी माँ रो आंतरो वे संठाई जेन बेटा रो आंतरो सानो नी रे। तो बिन छोरा री मन ढुलियो के भाई यूं किकर कड़ी केवे है? 12 साल टाबर हो जावा, अकल तो हुई जे। वो बिने खोळा रे माई हाण लाड करियो ने के 1.25 लाख रो हीरो फेर रे। के ठा पड़ियो मारो लड़को ही जे। के बेटा जा तू पूछ ना, तू मारो ही जे। के थाने काई ठा पड़ी? के हाका मती कर, कठी बा बेस्या हुण ले। तू मारो लड़को, थारे लिलाड़ रे माई 1.25 लाख रो हीरो खिरे, मैं माँ हाथ फेरू जणा। एने मने दसा माता टूटोड़ी है। जको थू पूछ ना, एन की हालत रे माई मने टुकड़ा है। एन थू उठ लेन जातो रे मने। हमें बूबो कातो कातो लड़को गियो। बा बेस्या पूछ नी सके, बतलाई नी सके, राजा रो लड़को है। जे पूछे बतलावे तो वो बाप ने केन तोप रे मुंडे उडवाई दे। के बूबो लड़को दौड़ी दौड़ी गियो पाछो। जान कियो, हुणो माताजी, हुणो पिताजी। कियो काई बेटा? के एक बात रो मैनो देणो। के केड़ो मैनो पूछे? के मैं थाणो हूँ, कठूं चोर लाया? ये बेटा मारो ही जे बड़किनो है। के नी, नी, झूठी बात है। हाँ, हाची बात है, बा माँ नटे। जाणे जे हाच बताऊं, तो जे लड़का रो कोई धणी बण जाई, एन राजगद्दी देऊं हारे मैं, एन रुलान बाई, मारे तो है ही कोनी। एन हेंगा ने हाको करोड़ो भाई मारो है, मारो है। तो के बेटा मारो ही जो, थने कुण भरमायो? के नी, एवे जड़ी बात बताओ, मैं जाऊं कठे ही कोनी, रेऊं अठी, राजगद्दी लेऊं, हेंग बातां करूं, पण दो कड़ी मने के। तो पिताजी मान बात के। पिताजी काई कियो बेटा? कियो काई? के थू है तो मारो ही, पण मने लादोड़ो है। के जण थारो की करियो? भाई थने मैं मोटो करियो, पाळ पोस जण मारो ही जे। जको थू मने बाग में लादो एक टोकरी ही, फूल बिचोड़ा, एक बागवान जी ने लादा, उन्ने लादो थू। बे बागवान जी अठे पहुंचा, थू तो बागा में लादोड़ो है। जण कियो के पिताजी हाका करजो मती, सौ ही गुना माफ है। के क्यों? के क्यों काई, मारी माँ है के बेस्या रे मेल रे मायने। बा माँ, मारी माँ है नी, 12 साल इत्ता दोरा गुजारिया है, पया दे देन। ए जे बेस्या केवे तू हिणगार कर, पण मारी माँ के मैं नी करूं, मैं काया रे काड़ नी। होनो जको होनो रेऊं। एन मारी दसा माता हाथे रे, दसा माता मने तूटोड़ी है। एन मारी देराणी जेठाणी धोखो कर, मारी बड़ी माँ धोखो कर, मारी माँ ने तो काढ़ दी भाकर लारे। जण मारी माँ फिरती फिरती बिन घर में आन रे। जणा कियो के अठे लेन आवो। के बेटा चिंता मत कर, हाल मैं लेन आऊं के। तो राजा न वो लड़को न बा राणी तीनों ही आवे। उठ बेसन कियो भाई थारे मेलां में नी एक राणी? के है। के तो थाने कुण कियो? के मने ध्यान है थारे मेलां में है जको। उन्ने लुगाई ने मारे घरे। बेस्या के मारे घरे, थारे घरे कीकर ले जाओ? के क्यों भाई? एकड़ छोड़ ने हाथ वार ले जाओ, तू कुण पालण वाली? बेस्या ने कियो तने घाणी घाल पिलाई दूं, तोप रे मुंडो उड़ाई दूंला। थारे मुंडो है जठे चुप कर। बारी आगली जको थने तो पगार देवती हामी। जणे कियो सौ ही गुना माफ है, मने तो मालो माल कर। मने तो बा न्याल कर दिया। इतना रुपया मारा कठे पड़िया, मने तो न्याल कर। बा तो आपरी कंचन जड़ी बैठी है, मने पग नी देवण दे मेलां माई। आगली। जण कियो के बा बेटी ले जो, ऊपरे जा बो बेटो पगां पड़ियो। एन बा गळे लेन मिली बेटा ने। एन बा हाथे आई, बा राजा रे घरे आई गी। राजा रे घरे आई बून बा आपरे बेटा ने हेंग वातावरण कीवी मांड के बेटा, थारा पिताजी, थारा काका बाबा, बे चारों ही गया है कमावण वास्ते। ए चारों भी रहता काई कियो, थारे काई लावणो? जणा मां चारों काई कियो, चंदन रो चूड़ो लावणो। जो थारा पिताजी ने ओई रस्तो है, अठीनूं नी रेला, तो थू जान पुलिस री ड्रेस पेर आडो ऊब। थू चार बे थैला चेक करजे। चारां में चूड़ा नीर जावे, जणा जाणजे मारा पिताजी है। ए चूड़ा नी नीरे जणा मारे जावण देजे। थू नितरो निंगे 12 साल हैगा, 12 साल रो बे कहन गया। वो लड़को केवतो ही बू, बो तो आगे ड्रेस पेर रोजीना मार्ग में जान बैठ। वर्दी पेर नितरो बो चेक करे। बे चारूं हगे दी नी। बाप न बड़ बाप न काका ने हेंग आवे बू। वो लड़को बैठो न आवते ही के थां थैला चेक करो। के है के थां थैला हंभाळाओ। बे थैला हंभाळिया, चारां में चन्नणा। चारां में चन्नणा चूड़ा। एक जण कियो मारे घरे हालो के, मारे राजा रजोड़ो है, मारे घर रो नेम है। भोजन प्रसाद करिया बिन धके जाऊं दा कोई। वो पिताजी ने कह दियो पहला जान, के पिताजी है, मारे काका बाबा है। के बेटा थने मैं बेटो थरप लियो, तो पिताजी चिंता मती करजो, मारे घरे जाया मैं पाछो आई जाऊं राज हंभाळ, पण मारी मां ठाए करूं। तो कियो जा बेटा, के बू बे तो चारां ने लेन आई, वो चारां ने लेन आयो। बढ़िया भोजन बनवाड़िया ने थाल परूसिया ने हाथों जिमावे ने आपरो खून छानो रेवे। वो लड़को जको बू भाई रे उणियारो आवे। बे तीनूं काका बाबा देख के रे भला भगवान मारे भाई रे उणियारे। एड़ो फूटरो लड़को। ओ मारो भाई बैठो जके री शिकल कीकर है। बा लुगाई जको बू कणे तो चा लान देवे, कणे पाणी लान देवे, कणे की देवे। तो बे हगळाई देखे रे मारे भाई री बहू जेड़ी। वो धणी के हमारी लुगाई जेड़ी। पण केवा तो उणिया उणिया दे भरिया। जे मार दे तो वो छाती पड़ी कोई। देखी, वो लड़का ने कियो थारे पिताजी ने माई हेलो पाड़। एन बाने कह दियो राजा साहब ने कि भाई 100 ही गुना माफ है, आप धर्म री बेटी हूँ मैं। एन ए है जवाई थारा, हैं? ए जवाई सा है। तो वो होरी घणी राखी बिन्नी बेटी ने, बा तो बेटी बण गई। तो कियो मारो घरधणी है, इनकी कहजो मती। तो वो आयो बू रसोई रे मांयने मांड हगळी बात बताई। एने वो धणी रोयो। ए भोजायां थारे कीड़ा पड़े, एड़ा मारी लुगाई में हाल करिया। तो माँ बापां ने तो नी करनी, पण माँ बापां ने कुण गिणे? तो कियो के हमें काई के तू मने ले जाओ, घरे हालो। जण जान वो भाई कियो, हुणो भाई, के हाँ, के आ तो है थारे भाई री बहू, मारी लुगाई है। एन बा भोजायां एड़ो धंधो कर रे। मारी भोजायां तो है, इने काढ़ दियो धोखो करन के। जण आ बेसे रे घरे री, तो या तो कंचन है जुरी भी। पछे वो मारो लड़को जलमियो, वो अठे लेन आई। जो मारे लड़का ने मारी लुगाई ने घर लेणी। तो वो दशा माता टूटी जणा बिन हाथ में री। साथ दियो। बे बू, हमें आपरे लेन भी रेगा, राजा महाराजा जको बू, घर में कमी ही कोनी। बे धन माल नी ले, जित्तो बिन बाई ने बंधा। इतनी मोटी पोटड़ी बंधा ने के ले मारी बेटी है धर्म री। एन ओ मारो बेटो है। दोई तो गिणू तो ही, मैं गिणू, बेटो गिणू तो ही। तो कियो 100 ही गुना माफ है, थारे कन राखो तो ही ना है कोनी, मारे अठे लिया हो तो राजगद्दी दे। तो बिन काई कियो भाई, थे, थारो बेटो है, थारी लुगाई अठे आई। राजा कियो के एक घर जावां। बू बे जावे, घरे जावे, नाको हुयो के चारू भाई आयगा रे, चारू भाई आयगा। तो बिने बू भाई री बहू ने बिन लड़का ने बागा में छोड़न आया, चारू जणे। बू बे हम घरे गया चारू भाई, बागा में छोड़ दिया माँ ने बेटा ने। चारू जा घरे ने पूछ्यो के थे हगली फिरो तीनूं ही। थारी देराणी कठे? जेठ बोलियो के वा तो पीर गी के पाछी आई कोई। दूजोड़ी ने पूछ्यो के थने ठा है की? बे तो तीनूं हाथ जोड़ ने ऊभी रे। के बा तो नकटी घणी। थे गिया ही कोनी, एन बा तो हामी फिर रे। हैं? के हामी फिर गी? एन बा तो के मैं तो अठे रूं कोई। तो बा तो आपरे पीर गी। माताजी ने पूछ्यो के माताजी थारी बहू कठे? के बेटा मने कुण धारे, मने कुण पूछे? मैं तो मारे हुणू नी, हांभळू नी, एक पाड़ बैठी। एने मारी बहू रे बाप रे आशा बंधेड़ी, नारे भरोसे छोड़ कठे छोड़ी ने कठे गिवी। तो बू बे नागी तलवारां काढ़ी, तीनूं ने चारूं ने कियो घांटी। उड़ावां। जिते बे माँ न बेटो लारूं आवे। एने बारे भड़को पड़ियो ने पगां पड़ी, थारी गोरी गाय हां, भींडली गाय हां, एने गुना माफ कर दो, एने म्हारी गलती है, मां छोड़ी इने। मां इन में भाई बदलो लियो। हमें यूं नी जाणे केरो थे बदलो लियो। के मां जाणियो के इने लड़को है जी, इनो आगमान बदे। इनो आगमान बदी, म्हाने कुण गिणी? जको मां इने कढ़ाई। जरा बा देराणी आन काई कियो के सोई गुना माफ है, जेठा ने हंगारे हाथ जोड़िया। इनी करणी ए जावो, म्हारी करणी मैं जावो, नी तो मारणो, ना काटणो, ना बाढ़णो है। म्हारी तो म्हारी दशा माता म्हारे हाथे ही, तो म्हारी तो कंचन है जू देज री, एन मने तो भला हीरको दे दियो, एन ए दशा माता मने टूटी जड़ी सकल ने तूड़जे, एन दशा माता अन धन रा भंडार भरजे, लाख लिछमी देजे, एन पछे आई जणा सगळा ने घर घर कियो के दशा माता री बात हुणो, इतो बिको पड़ियो, तो ही दशा माता म्हारे साथ में री। तो बू अठे म्हारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।